नाज़रीन, इसराइल के अंदर बड़ी गैर मामूली डेवलपमेंट्स हो रही हैं जो तारीख में पहली बार हुई हैं। इससे पहले इसराइल ने जितनी भी जंगें लड़ी हैं, इसराइल के अंदर इस तरह का कोई फिनोमेना देखने को नहीं मिला है। नाज़रीन, पायलट्स और नेवल कमांडर्स के बाद जो है वो अब मिलिट्री के जो डॉक्टर्स हैं वो सामने आ गए हैं और उसके साथ यूनिवर्सिटीज के प्रोफेसर सामने आ गए हैं जिन्होंने फिल फॉर जंगबंदी का मुतालबा कर दिया है। और इसके साथ ही नेतन्याहू की पोजीशन बहुत अजीब सी हो चुकी है, बहुत कमजोर हो चुकी है। दरअसल जो पायलट्स ने खत लिखा है उसने इस गिरती हुई दीवार में एक बहुत बड़ा छेद किया है, इसको एक बहुत बड़ा धक्का दिया इस गिरती हुई दीवार को, क्योंकि इसराइल के अंदर इस खत से जो 1000 पायलट्स ने लिखा उससे यह बात मजीद एस्टेब्लिश हुई कि अगर जो लड़ रहे हैं और पायलट्स अगर उनको कोई फतह नजर नहीं आ रही, जो इतनी जाकर बमबारी कर रहे हैं और क्या खौफनाक मनाजर गजा से जो सामने आते हैं, ये पायलट्स वहां पर जाकर बमबारी करते हैं, तो अगर इनको कोई फतह नजर नहीं आ रही तो फिर इसका मतलब है वाकईतन वहां पर कोई फतह नहीं है। तो इसराइल के अंदर ये बात एस्टैब्लिश, उसके फौरी बाद बहुत बड़े यानी बाकी तबकों से भी लोग जो है वो निकलना शुरू हो गए हैं। तो ये बहुत बड़ी डेवलपमेंट है। अब हर चौथे घंटे कुछ ना कुछ वहां से सामने आ रहा है और इधर ईरान के हवाले से भी बड़ी डेवलपमेंट है और मगरबी अकवाम के अंदर हम एक बड़ी तब्दीली देख रहे हैं। नाज़रीन, फ्रांस के बाद जर्मनी ने भी अमेरिका को ईरान जंग से खबरदार कर दिया है और कहा है कि डिप्लोमेटिक सोल्यूशन का जो पाथ है उसको अमेरिका इख्तियार करे, ना कि वॉर का। ईरान वॉर से जो है वो अमेरिका अपने आप को इस रास्ते के ऊपर ना लेकर जाए, बल्कि डिप्लोमेसी का जो रास्ता है वो इख्तियार करे। ये जर्मनी से आज स्टेटमेंट जारी हुई, बड़ी गैर मामूली। और इसी दरमियान यमन के खिलाफ जो दूसरा एयरक्राफ्ट कैरियर है वो ऑपरेशनल एरिया में बाकायदा तौर पर आ चुका है। 2 एयरक्राफ्ट कैरियर इस वक्त सिर्फ हुतीज के खिलाफ लड़ने के लिए मौजूद है। ये एयरक्राफ्ट कैरियर जिन्होंने चाइना के साथ जाकर लड़ना था, वो आलम इस्लाम की सिर्फ एक ताकत जिसके पास पूरा मुल्क भी नहीं है और जिन्होंने अपनों के साथ एक लंबी तरीन जंग की है, बैक्ड बाय वेस्ट, जिसमें CIA, सेंटकॉम ये सारे उसमें मौजूद थे, वो हुतीज अमेरिका से संभाले नहीं जा रहे। दूसरा एयरक्राफ्ट कैरियर जब उनके खिलाफ इस वक्त उतार दिया गया है और यहां पर हम एक नए दौर का आगाज देख रहे हैं। ट्रंप की जो पॉलिसीज हैं वो अमेरिकी एम्पायर के लिए ज्यादा नुकसानदेह साबित हो रही है। अगर अमेरिकी एम्पायर ने डिक्लाइन करना था इसे 30 साल बाद, 40 साल बाद, 50 साल बाद या 10 साल के बाद, तो वो महीनों के अंदर सिलसिला जो वो इस वक्त नजर आ रहा है। स्पेन के जो प्राइम मिनिस्टर हैं उनकी चाइना के सदर के साथ मुलाकात हुई है। बिल्कुल एक नए दौर का आगाज जो है इस वक्त हम देख रहे हैं। यूरोप और चाइना के दरमियान जो कॉपरेशन है वो एक नेक्स्ट लेवल की तरफ जो है वो जा रहा है। और फिर एक और बात भी सामने आई है और इससे आप अंदाजा लगाइए ट्रंप की पॉलिसीज और नतीजा। खबर ये सामने आई है कि ट्रंप के ओथ लेने के फौरी बाद जो अमेरिकी ऑफिशियल्स हैं उन्होंने चाइना को ये कन्वे किया कि ट्रंप ये चाहते हैं कि चाइनीज प्रेसिडेंट जो है वो ट्रंप को कॉल करें, यानी पहल जो है वो चाइना की तरफ से होनी चाहिए। चाइनीज प्रेसिडेंट जो है वो कॉल करें ट्रंप को। चाइना की तरफ से कॉल नहीं आई ट्रंप को और फिर क्या हुआ कि ट्रंप ने गुस्से में आकर टैरिफ लगा दिए चाइना के ऊपर। और ट्रंप को ये लगा कि जैसे वो वर्ल्ड लीडर्स का मजाक बना रहा था ट्रंप, ठीक है ना, कि ऑल लीडर्स आर किसिंग माय एस और जो है वो मेरी मिन्नतें कर रहे हैं कि टैरिफ हटाए, तो उसको भी लगा कि चाइना के ऊपर टैरिफ लगाऊंगा तो चाइनीज प्रेसिडेंट की जो है वो कॉल आ जाएगी और वो भी मिन्नतें कर रहे होंगे मुझसे। चाइनीज प्रेसिडेंट की फिर भी कॉल नहीं आई, मजीद टैरिफ लग गए। तो इधर से ट्रंप ने फिर टैरिफ लगाए और अभी ये 2 दिन पहले ट्रंप ने फिर कहा कि अगर चाइनीज प्रेसिडेंट मुझे कॉल करेंगे तो मैं फिर सोचूंगा उनको रिलीफ देने के हवाले से। उसके जवाब में चाइना ने फिर टैरिफ लगा दी। यानी आप जरा अंदाजा कर लें, दुनिया की सुपर पावर उसकी अब हालत यह आ गई है कि वो चाइना से एक कॉल का इंतजार कर रहा है और कभी उसको रिक्वेस्ट कर रहा है, कभी धमकियां लगा रहा है, कभी टैरिफ लगा रहा है, चाइना से कॉल नहीं आ रही है। आप जरा देखिए तो ये दुनिया का नक्शा किस अंदाज में बदल रहा है। मतलब चाइना कॉल नहीं कर रहा है अमेरिका को और ट्रंप चाहता है चाइनीज प्रेसिडेंट कॉल करें, कॉल नहीं कर रहे हैं। तो देखिए, ईरान भी अपनी कैपेसिटी में लड़ रहा है, रशिया भी लड़ रहा है, नॉर्थ कोरिया भी लड़ रहा है, वेनेजुएला भी लड़ रहा है, लेकिन जो चीन का लड़ना है वो एक अलग लेवल की चीज है, क्योंकि अमेरिका को रिप्लेस ईरान ने नहीं करना है, रशिया ने नहीं करना है, वेनेजुएला ने नहीं करना है, चाइना ने करना है, ठीक है ना। मतलब चाइना एक इमर्जिंग सुपर पावर है, उसकी इकोनॉमी, उसकी मिलिट्री, उसकी ताकत। तो यहां पर ह्यूमिलिएशन भी अमेरिका को उठाना पड़ रही है और चाइना पूरा आंखों के अंदर आंखें डालकर इस वक्त अमेरिका से लड़ रहा है और जो इकोनॉमिक लॉस वो पहुंचाना चाह रहा है अमेरिका चाइना को, उसमें उनको कोई कामयाबी नहीं मिल रही है, बल्कि खुद अमेरिका का अपना नुकसान हो रहा है। और देखिए, पैसों का मामला नहीं होता, इकोनॉमी का वो नहीं, असल जो चीज है ना, जो असल अमेरिका का लॉस हो रहा है वो है स्ट्रेटेजिक लॉस। उसके जो इत्तेहादी हैं वो चाइना की तरफ रुख कर रहे हैं, ये सबसे बड़ा अमेरिका का लॉस है, जो मिसट्रस्ट पैदा हो चुका है। देखिए, कभी भी यूरोप अब दोबारा अमेरिका के ऊपर ट्रस्ट नहीं करने वाला, चाहे अब जितना मर्जी यूरोपियंस को यकीन दिला, क्योंकि एक दफा उनको पता चल गया
کہ بھائی یہ تو امریکہ مطلب کوئی بھی وہاں پر صدر آئے گا اور ہمیں بس ایسے کر کے وہ جناب صفایا کر دے گا ہمارا، مطلب ہماری کوئی قدر و قیمت ہی نہیں ہے. تو یہ آج ٹرمپ ہے، کل کوئی دوسرا بھی ہو سکتا ہے، یہ جے ڈی وینس بھی ہو سکتا ہے کل کو صدر. یورپ دوبارہ ٹرسٹ کرنے والا نہیں ہے. اور اسی طرح جاپان، ساؤتھ کوریا جیسے انتہائی امپورٹنٹ ایلائز، ان کو ٹرمپ کہہ رہے ہیں جی پیسے نکالو، تم ہمارے کس کام کے ہو. مطلب انتہائی جو انسلٹنگ لینگویج ہے جو ان کے لیے استعمال کی جا رہی ہے، تو وہ ایک پورا مسٹرسٹ جو ہے وہاں پر پیدا ہو چکا ہے. اچھا پھر آپ دیکھیے ٹرمپ انتظامیہ کے اندر جو اختلافات ہیں وہ بھی بہت بڑے لیول کے پر جا چکے ہیں. گرین لینڈ کے اندر جو کمانڈر ہیں وہ چھوڑ کر چلے گئے. ان کے ٹرمپ انتظامیہ کے ساتھ اختلافات اور ٹرمپ کی جو پالیسیز ہیں ٹورڈز گرین لینڈ ان کو پسند نہیں آئی. اور خبر یہ سامنے آئی ہے کہ جے ڈی وینس کا انہوں نے وہاں پر کوئی استقبال نہیں کیا. جے ڈی وینس وہاں گئے، کوئی استقبال نہیں کیا گیا ان کی جانب سے. انہوں نے اپنے آپ کو سائڈ پر رکھا اور وہ اب وہاں سے جا چکے ہیں. اور یوکرین کے اندر جو امریکہ کے ایمبیسڈر ہیں انہوں نے اختلافات کی وجہ سے استعفیٰ دے دیا. ٹرمپ انتظامیہ سے اختلافات کی وجہ سے استعفیٰ یوکرین کے ایمبیسڈر جو امریکہ کے ہیں انہوں نے دے دیا. یعنی اس لیول کے اختلافات اندر ہیں. اور یونیورسٹیز کے خلاف جو ٹرمپ اقدامات اٹھا رہا ہے، امریکنز اس وقت شاکڈ ہیں کہ یہ ہو کیا رہا ہے. مطلب اس سے تو کوئی بڑی چیز ہو نہیں سکتی امریکن امپائر کو مزید ڈکلائن کی طرف لے جانے میں. یونیورسٹیز جو ضمانت ہیں، جو گارنٹر ہیں امریکی اقتدار کی، اور جنہوں نے کوئی اقدام ہی نہیں اٹھایا ہے. مطلب امریکی یونیورسٹیز میں کیا ہوا ہے؟ مظاہرے ہوئے ہیں، پروٹیسٹ ہونا. اچھا پروٹیسٹ ہو گئے ہیں تو کیا ہو گیا ہے؟ کیا انہوں نے کوئی امریکہ کے خلاف اقدام کیا ہے؟ ایون انہوں نے کوئی اسرائیل کے خلاف بھی اقدام نہیں کیا. حالانکہ آپ دیکھیں کہ اسرائیل کے اندر کتنے بڑے مظاہرے ہو رہے ہیں، ان کی تو ملٹری بغاوت کر گئی ہے. تو یہاں پر یونیورسٹی میں صرف اسٹوڈنٹس پروٹیسٹ کر رہے ہیں، اور وہ بھی ایک جنگ کے خلاف نہیں، ایک جینوسائیڈ کے خلاف. صرف یہ کہ سویلینس کے اوپر جو بم گر رہے ہیں اس کے خلاف صرف پروٹیسٹ کر رہے ہیں. اس کے اوپر یونیورسٹیز کی فنڈنگ کٹ کی جا رہی ہے، اسٹوڈنٹس ویزاز جو ہے ریووک کیے جا رہے ہیں. تو دنیا کا یہ ٹرسٹ بھی ختم ہو رہا ہے، اور خود امریکی یونیورسٹیز ہے وہ اس وقت بڑے مشکل مرحلے سے گزر رہی ہیں. حالانکہ دیکھیے کسی بھی قوم کی جو اقتدار اس کو ملتا ہے وہ اس کو علم کی بنیاد کے اوپر ملتا ہے، اور یہ یونیورسٹیز ہی سے آتا ہے. اگر ہم ماڈرن ٹائم کی بات کریں، یہیں پر وہ ریسرچ ہوتی ہے، یہیں پر وہ سائنس اور ٹیکنالوجی بنتی ہے جس کے بنیاد کے اوپر دنیا کے اوپر راج کرتی ہے کوئی بھی نیشن. تو ان یونیورسٹیز کے اندر اس وقت ٹرمپ کیا کر رہے ہیں؟ تو یہ امریکنز اگر سب سے زیادہ کسی بات کے اوپر شاکڈ ہیں تو وہ یہ یونیورسٹیز کے خلاف جو اقدامات اٹھائے جا رہے ہیں جو امریکن یونیورسٹیز ہیں. تو یہ صورتحال ہے. اگر ہم سب سے پہلے ہیڈ لائنز آپ کے سامنے رکھیں جو اسرائیل کے اندر انپریسیڈنٹڈ فینومنا ہو رہا ہے، اس میں آپ دیکھیے کہ ریسنٹلی جو مطلب ایک تو پیچھے سے بیک گراؤنڈ آپ کے سامنے ہے کہ پبلک نکلے ہوئے ہیں، بہت بڑے بڑے مظاہرے. ہم نے 5 لاکھ بندہ تل اویو کے اندر بھی دیکھا ہے، وہ مظاہرے بھی یہاں پر ہوئے ہیں. پورے ایک شہر کے اندر ہم نے مظاہرے دیکھے ہیں. بہت ساری جنرل سٹرائکس بھی ہو چکی ہیں. مطلب ایک بیک گراؤنڈ ہے. پھر اداروں کے اندر تصادم ہے، جوڈیشری ہے، یہ سارا ایک بیک گراؤنڈ چلتا چلا رہا ہے. لیکن پچھلے 72 گھنٹوں کے اندر اس موومنٹ کے اندر جو ایک بڑی آپ کہہ لیں کہ ایک نئی لہر پیدا ہوئی ہے وہ پائلٹس نے پیدا کی. پائلٹس کے 1000 پائلٹ سامنے آ گیا اور انہوں نے کہا کہ فوری جنگ بندی ہونی چاہیے. تو اس نے بہت بڑا کردار ادا کیا. ان کو کرش کرنے لگا تو اس کا یہ مزید الٹا نتیجہ نکلا کہ نیوی سے جو لوگ ہیں وہ سامنے آ گئے. ان کو کرش کرنے لگے تو ملٹری انٹیلیجنس سے سامنے آ گئے. یہ پچھلے 24 گھنٹوں کی ڈیولپمنٹس ہیں. اور اب ملٹری انٹیلیجنس کے بعد ڈاکٹرز سامنے آ گئے ہیں، اور ڈاکٹرز کے ساتھ پروفیسر سامنے آ گئے ہیں، اور انہوں نے فل فور جو ہے وہ جنگ بندی کا مطالبہ کر دیا. اب یہ ٹریمنڈس پریشر ہے جو اس وقت نتنیاہو کے اوپر اس وقت پیدا ہو چکا ہے کہ اس کی اب دیکھنا کہ ایک ایک طبقہ وہ عدم اعتماد کر رہا ہے. اور اس سے پہلے کبھی اسرائیل میں اس طرح کی کوئی مثال ہی نہیں ملتی ہے کہ اتنے بڑے پیمانے کے اوپر اب دیکھیں 1700 ملینئرز ہیں وہ اسرائیل چھوڑ کر جا چکے ہیں. ان کے ٹیک ایکسپرٹس کس طرح سے چھوڑ کر جا رہے ہیں، قابل ترین لوگ جو ہے وہ چھوڑ کر جا رہے ہیں. تو اب ایک ایک بڑے امپورٹنٹ شعبے سے یعنی پروفیسرز، یعنی کہ ڈاکٹرز، یعنی کہ ملٹری انٹیلیجنس، یعنی کہ پائلٹس، یہ کتنا بڑا. تو اپوزیشن کو بھی اور زیادہ طاقت مل رہی ہے، جوڈیشری کو بھی اور زیادہ طاقت مل رہی ہے نتنیاہو کے خلاف. مکمل عدم اعتماد نتنیاہو کے اوپر ہو چکا ہے. کچھ ہیڈ لائنز میں آپ کے سامنے رکھتا ہوں. اسرائیلی ریزروسٹ، ویٹرنز، ایکیڈیمکس ارج امیڈیٹ اینڈ ٹو وار. ویٹرنز جو فارمر ملٹری ان کے افیشلز ہیں ان کو کہتے ہیں. اور اس کے علاوہ دیکھیے آن دا ڈاکٹرز لیٹر آفٹر 550 days آف فائٹنگ we feel that the continuation of the war in Gaza serves political and personal interest. ملٹری ڈاکٹرز نے یہ لکھا ہے جو پٹیشن میں انہوں نے دائر کی ہے کہ جو بھی جنگ چل رہی ہے یہ اسرائیل کو مضبوط نہیں کر رہی ہے، اسرائیل کو فاتح نہیں بنا رہی ہے، بلکہ اب یہ بات ہمارے پر واضح ہو چکی ہے کہ یہ لبادہ تو یہی اوڑا جا رہا ہے کہ اسرائیل کوئی کامیاب ہو رہا ہے، بلکہ اس کے اندر پولیٹیکل اور پرسنل انٹرسٹ ہے. اگر نتنیاہو آج یہ جنگ روک دے گا تو اگلے دن وہ جیل میں بھی ہو سکتا ہے. اس کا ٹرائل چل رہا ہے، اس پر بہت جلد فیصلہ آ سکتا ہے.
ٹھیک ہے, تو جیل اور اس کے بعد تختہ اس کا مقدر ہے. تو یہ تب تک اس کی گورنمنٹ قائم ہے جب تک جنگ جاری ہے. تو یہ پولیٹیکل اور پرسنل انٹرسٹ کی وجہ سے جنگ جاری ہے. اس کے نتیجے میں اسٹیٹ آف اسرائیل جو ہے وہ تباہی کی طرف جا رہی ہے. ڈزنز آف ریزرو ملٹری ڈاکٹرز sign a letter demanding end to war in Gaza. Nearly 2,000 faculty members at higher education institutes have joined protest petition regarding Gaza. 2,000 سے زیادہ پروفیسرز مختلف یونیورسٹیز سے انہوں نے جو ہے وہ فی الفور جنگ بندی کا مطالبہ. اب وہاں سے مختلف لیٹر جاری ہو رہے ہیں, اس کے اوپر مطلب سائن ہوتے ہیں, کتنے لوگوں نے سائن کر دیا, وہ پٹیشن بھی کہیں دائر ہو رہی ہے, کہیں لیٹر جاری ہو رہا ہے. Officers letters says renewed fighting in Gaza delays prisoners release put soldiers at risk. کہیں وہ آرمی کے سولجرز کا بھی لیٹر سامنے آ گیا ہے. انہوں نے کہا جی ایک تو فوجی ہمارے مارے جائیں گے وہاں پر, اور دوسرا جو قیدی ہیں وہ مارے جائیں گے. تو بات ناظرین یہ ہے کہ اسرائیلی سوسائٹی اس وقت ایگزاسٹ ہو چکی ہے, اور نتنیاہو جو جنگ لڑ رہا ہے, دیکھیے فلسطینیوں کو ڈسپلیس کرنے کے لیے, غزہ کو آکوپائی کرنے کے لیے کئی مہینے یا سال یا 2 سال بھی لگ سکتے ہیں. پہلے تو یہ ہوگا, پھر یہ کرنے کے بعد اگر اسرائیل یہ اچیو کر بھی لیتا ہے تو وہ ایک نئے دور کی نئی انسٹیبلٹی کو جنم دے گا. اس کے بعد یہ نہیں ہوگا کہ اسرائیل کا مکمل غلبہ ہو جائے گا, سب چیزیں کنٹرول کے اندر آ جائیں گی, وہ سو کالڈ پیس جو ہے وہ قائم ہو جائے گا, پیس تھرو اسٹرینتھ قائم ہو جائے گا. نہیں, ایک انسٹیبلٹی کا نیا دور آغاز ہوگا. اگر حماس اس ٹائم میں ختم ہو گئی تو کوئی اور تنظیم کھڑی ہو جائے گی, حزب اللہ ختم ہوگی تو کوئی اور تنظیم جو ہے وہ کھڑی ہو جائے گی. پہلے ان کو ختم کرنے کے لیے کئی مہینے سال چاہیے, پھر ایک نیا دور. تو اس میں اسرائیلی جو سوسائٹی ہے جو اس وقت اس نہج کے اوپر پہنچ چکی ہے, اور لوگ بھاگ رہے ہیں, انویسٹمنٹ سے رک چکی ہے, اکانومی کا پیا جام ہو رہا ہے, اور ویسٹ سے جو پہلے پیسے آتے تھے وہ آپ کے سامنے ہیں, اور ابھی ٹرمپ نے کہہ دیا کہ $4 بلین تمہیں دیتے ہیں, وہ کافی نہیں ہے تمہارے لیے. تو ٹرمپ کے اوپر بھی اندر سے پریشر آئے گا کہ یہاں تم لوگوں کو نکال رہے ہو اور ادھر اسرائیل کو پیسے بھیج رہے ہو, ٹھیک ہے, تو افورڈیبل نہیں ہے. اسی درمیان کیا ہوا ناظرین کہ جو حماس کا ڈیلیگیشن ہے وہ کائرو جا رہا ہے. ایجپٹ کی جانب سے نیا سیز فائر پروپوزل سامنے آیا ہے جس میں فرانس پوری طرح سے متحرک ہے. فرانس اس وقت ایجپٹ سے رابطے میں ہے, اس وقت سعودی عربیہ سے رابطے میں ہے, قطر سے رابطے میں ہے, اور امریکہ سے رابطے میں ہے, اور تمام یورپی بڑے ممالک, جرمنی, یہ وہ سب ان کے ساتھ فرانس کا کوارڈینیشن ہے. تو یہ ان کی مدد کے ساتھ سیز فائر پروپوزل آیا ہے جس کے اوپر حماس کا ڈیلیگیشن جو ہے وہ دورہ کرنے جا رہا ہے کائرو کا. ذرا دیکھیے, حماس لیڈرشپ ڈیلیگیشن از scheduled to head Cairo and delegation will discuss with the Egyptian side developments regarding ceasefire negotiations. New proposal are on the table to reach a ceasefire agreement in Gaza. تو یہ ایک بڑی ڈیولپمنٹ ہے. تو بات یہ ہے کہ نتنیاہو کے لیے تو تمام اطراف سے وہ گھیرا مزید تنگ ہوتا چلا جا رہا ہے. دیکھیے, آپ کسی نارمل سٹیٹ سے نہیں لڑ رہے ہیں, آپ اسرائیل کے ساتھ لڑ رہے ہیں جو ایک گلوبل فینومنا ہے جس کے پیچھے گلوبل طاقتیں کھڑی ہیں. 7 اکتوبر کے وقت کوئی سوچ بھی نہیں سکتا تھا کہ وہ کوئی فلسطینی ریاست کی طرف جائیں گے یا اسرائیل سے پیچھے ہٹنے کا سوچیں گے, یا اسرائیل اس پوزیشن میں آ جائے گا کہ وہ لائبلٹی بن جائے گا ویسٹ کے لیے. تو اس عمارت کو گرانا آسان کام نہیں ہے, یہ بڑا مشکل کام ہے, اور اس کو فلسطینی ریاست کے اوپر ایگری کرنا, ویسٹرن نیشنز کو فلسطینی ریاست کے اوپر ایگری کرنا, سیز فائر کی طرف لے کر آنا, یہ کوئی معمولی کام نہیں ہے, بڑا مشکل کام ہے, اور یہی تو انتہا ہے, یہی تو منزل ہے. تو ایسی باطل طاقتوں سے لڑتے ہوئے منزل تک پہنچنا بڑا مشکل کام ہوتا ہے. تو بات یہ ہے کہ اب نتنیاہو کیا کرے گا, زیادہ اگریشن کرے گا, غزہ پر جلد آکوپائی کرنے کی کوشش کرے گا, لیکن کیا وہ جلدی کر سکتا ہے؟ اور کرنے کے بعد میں نے آپ کو بتا دیا کہ لمبی نئی انسٹیبلٹی کا آغاز ہو جائے گا. پھر حزب اللہ, ہوتیز وہ اپنی جگہ پر موجود ہیں, ٹھیک ہے. تو اگر یہ ایک مثال ہے, ابھی جنگ روکتا ہے تو ریزسٹنس موجود ہے, ریزسٹنس کا سروائیول ہی اسرائیلی ہیجمنی کا خاتمہ ہے. اگر نہیں روکتا تو بھی حالات آپ کے سامنے ہیں. تو الٹیمیٹلی کیا ہے کہ اسرائیل کو پیچھے ہٹنا پڑے گا, ٹھیک ہے. اب دیکھنا, حماس کری کہ ہم ڈیزالو اپنے آپ کو کرنے کے لیے تیار ہے, فلسطینی ریاست بن جائے, اس کی سیکیورٹی گارنٹیز دے دی جائیں تو ہم ڈیزالو ہونے کے لیے تیار ہیں. تو جب اسرائیل اس آئیڈیالوجی سے باہر نکل آئے گا کہ وہ عربوں کو اپنے برابر ہی نہیں سمجھتا, برابر کا انسان ہی نہیں سمجھتا, اور یہاں پر رول کرنے کے لیے آیا ہے, جب اس آئیڈیالوجی سے باہر نکل آئے گا تو معاملات حل ہو جائیں گے, پیس کی طرف مڈل ایسٹ بڑھ جائے گا. اگر اس سے وہ نہیں نکلتا تو یہ جنگیں جاری رہیں گی اور اسرائیل اپنے خاتمے ہی کی طرف وہ بڑھتا چلا جائے گا. لمبی جنگیں پھر یہاں پر ہوں گی. اور اسی بات کو فرانس کی اب نئی سٹیٹمنٹ آئی ہے. فرانس نے کہا ہے کہ اگر مڈل ایسٹ میں کچھ سولوشن کرنا ہے کہ بھئی سولوشن ہو, پیس ہو, اس کے بعد یہاں پر انویسٹمنٹس ہوں, بات آگے بڑھے, کوئی اکنامک کوریڈورز بنے, ٹھیک ہے نا, آگے دنیا آگے چلے نا, دنیا رک گئی ہے. تو فرانس نے آج پھر سٹیٹمنٹ جاری کی. انہوں نے کہا جی اس کا ایک ہی حل ہے اور وہ فلسطینین اسٹیٹ ہے. یہ فرانس ہے آج, مطلب مغربی اقوام کے اندر یہ بڑی تبدیلی آ رہی ہے. خاص کر یہ جو فرانس کا دورہ ایجپٹ کا ہوا ہے اس کے بعد ایک میجر تبدیلی وہاں پر آئی ہے. فرانس, لاسٹنگ پیس بٹوین اسرائیلیز اینڈ پیلسٹینینز
will come through a Palestinian state solution. इसके साथ आप जरा अगली खबर सुनिए, बड़ी गैर मामूली खबर है। जर्मनी ने अमेरिका को कहा है कि ईरान के खिलाफ किसी किस्म की कोई जंग और इस तरह के जो बात है उससे परहेज किया जाए, बल्कि डिप्लोमेसी का रास्ता लिया जाए। बर्लिन अर्ज डिप्लोमेटिक सॉल्यूशन अ डे बिफोर यूएस ईरान नेगोशिएशंस इन ओमान। सिर्फ एक दिन कबल के जब नेगोशिएशंस होने जा रहे हैं तो जर्मनी, अच्छा अब क्या जरूरत थी जर्मनी को यह स्टेटमेंट जारी करने की? क्या जरूरत क्या है? जरूरत यह है कि अब वो चाहते हैं कि मिडिल ईस्ट में कोई जंग ना हो, इससे उनको ज्यादा जो है वो इसमें कोई बेनिफिट नहीं है उनके लिए। ईरान जंग का मजीद नुकसान यूरोपियन इकोनॉमी को होगा। देखिए खलीजी रियासतें मुतासर होंगी, आबनाए हुरमज होगा, इकोनॉमी उनकी मजीद हिट होगी और ऑलरेडी उनको चैलेंजेस कितने हैं, ट्रेड वॉर छिड़ी हुई है, तो वो ईरान जंग भी नहीं चाहते, मिडिल ईस्ट के अंदर जंग भी अब उनके लिए वो अपने आप इसमें फायदा नहीं देख रहे हैं। पिछली सदी के इंटरेस्ट कुछ और थे, 7 अक्टूबर से पहले की दुनिया कुछ और थी, 7 अक्टूबर के बाद की दुनिया कुछ और है। तो फ्रांस ने कल कहा, बकायदा उनकी कॉल पर बात हुई कि डिप्लोमेसी का रास्ता और हम डिप्लोमेसी करवाने के लिए मजीद तैयार हैं। आज जर्मनी ये बात कर रहा है। अच्छा, यरूशलेम पोस्ट की बड़ी इंटरेस्टिंग हेडलाइन मैं आपके सामने रख रहा हूं। यरूशलेम पोस्ट ये कह रहा है कि इजराइल में ये खतरा पाया जा रहा है कि ट्रंप ईरान के साथ किसी निगोशिएशंस तक पहुंच सकता है। यरूशलेम पोस्ट लिख रहा है उनको ये खतरा है कि ट्रंप ईरान के साथ कोई निगोशिएशन ना कर बैठे। देयर इज अ रियल डेंजर दैट ट्रंप विल एग्री टू अ मॉडेस्ट न्यूक्लियर डील विद ईरान। यरूशलेम पोस्ट। अब देखें ना, ये इजराइल का मसला है कि ईरान के साथ अगर कोई बातचीत होने जा रही है तो इजराइल इसको अपने लिए खतरा समझता है। तो अगर इजराइल की यही आइडियोलॉजी है तो यहां पर फिर कोई जब वो इजराइल को सिक्योरिटी हासिल नहीं हो सकती, या तो फिर यहां पर लंबी जंगें जारी रहेंगी जब तक इजराइल कायम है, और फिर अल्टीमेटली इजराइल का खात्मा होगा जब वो अपनी सिक्योरिटी को इस तरह से देखता है कि फलां से तो बात ही नहीं करनी। भाई ईरान से अगर इजराइल कहता है कि हमारा बुनियादी मुतालबा है कि ईरान न्यूक्लियर ना बने, तो फिर डील हो जाए तो कितनी अच्छी बात है, लेकिन वो कह रहे ये तो हमारे लिए रियल डेंजर है। तो अब यरूशलेम पोस्ट कह, उधर जर्मनी उधर फ्रांस के डिप्लोमेटिक रास्ता, यरूशलेम पोस्ट कह रहा है जी वो तो उनको डर है कि अब देखना अमेरिका के लिए ये जंग अफोर्डेबल ही नहीं है। उनकी इकोनॉमी ईरान की एक लंबी जंग वो यहां पर छेड़ देंगे, हम सारी बातें कर चुके हैं। और उनको अगर आप जियोग्राफिकली देखें तो अमेरिकन फौज दाखिल कहां से होगी, ये एक बहुत बड़ा वहां पर सवाल है। तो ये जंग जो है वो अमेरिका के लिए अफोर्डेबल नहीं है। समझ नहीं आती कि अमेरिका ये जंग करेगा किस तरह। मतलब होता है ना कि अच्छा ये एडवांटेज अमेरिका को हासिल है, कुछ सेंस में नहीं आती है ये जंग अमेरिका के लिए। तो इजराइल को भी ये कहीं ना कहीं खतरा हो रहा है। बहरहाल देखते हैं मामला किस तरफ जाता है। टर्की ने स्टेटमेंट जारी करते हुए फलस्तीनी रियासत की बात की है। वी कॉल फॉर द एस्टैब्लिशमेंट ऑफ पैलेस्टीनियन स्टेट ऑन द 1967 बॉर्डर्स। फिर आप देखिए जो ट्रंप इकदाम उठा रहा है यूनिवर्सिटीज के खिलाफ, बहुत फेमस कोलंबिया यूनिवर्सिटी और बाकी उनकी फंडिंग कट की जा रही है। फिर आप देखिए ट्रंप एडमिनिस्ट्रेशन वेज कंसेंट डिक्री टू कंट्रोल कोलंबिया, पूरी तरह से कोलंबिया यूनिवर्सिटी को कंट्रोल किया जाएगा। एंड कोलंबिया यूनिवर्सिटी अंडर अ लीगली बाइंडिंग कंसेंट डिक्री, अ ड्रामेटिक स्टेप दैट वुड मार्क एन एस्केलेशन इन इट्स कैंपेन अगेंस्ट द यूनिवर्सिटी, द वॉल स्ट्रीट जर्नल। इससे पहले $400 मिलियन की फंडिंग कट हुई और कोलंबिया यूनिवर्सिटी ने बहुत सारे इकदाम उठाए हैं। उसके बावजूद ट्रंप जब मजीद उसको बाकायदा लीगल उसके जरिए जो है मुकम्मल कंट्रोल के अंदर, ठीक है। अमेरिकन इसको मैं आपके सामने कोई आर्टिकल और बहुत सारी चीजें किसी वीडियो में आपके सामने रखेंगे। अमेरिकन इस वक्त शदीद तशवीश का इजहार कर रहे हैं यूनिवर्सिटीज के अंदर जो हो रहा है। आप खुद सोचे ना, यूनिवर्सिटीज ने कुछ भी नहीं किया इसराइल के खिलाफ, कुछ भी नहीं किया है, प्रोटेस्ट किए हैं। आम सी बात है, प्रोटेस्ट करना ये तो अमेरिकी निजाम ही का हिस्सा है, जो अपने यहाँ वो निजाम जमहूरियत सारा कुछ, मतलब इसमें क्या ऐसी बात है। वो सबसे बड़े प्रोटेस्ट तो खुद इसराइल के अंदर हो रहे हैं जंगबंदी के हवाले से, ये प्रोटेस्ट वहां पर हुए हैं। तो आप देख लें, फ्रांस ने अपने दरवाजे स्टूडेंट्स और प्रोफेसर साइंटिस्ट उनके लिए खोल दिए हैं, बर्तानिया ने खोल दिया, जर्मनी ने खोल दिया, चाइना भी खोल रहा है, ठीक है। तो ट्रंप साहब बहुत बड़ा ये इकदाम है यूनिवर्सिटीज के खिलाफ जाना, कुछ हासिल नहीं हो रहा है। आप जरा ट्रंप इंतजामिया के अंदर देखिए, यानी देखिए ना, ट्रंप इंतजामिया वो कह रही है हम मेक अमेरिका ग्रेट अगेन कर रहे हैं। उस अपनी इंतजामिया के अंदर कितनी खप पड़ी हुई है, लोग उसके फैसलों से, ट्रंप के फैसलों से एग्री नहीं कर रहे हैं। ये जो अब दुनिया से टैरिफ वापस लिए हैं ट्रंप ने, ये प्रेशर के ऊपर आकर वापस लिए। ट्रंप को धचका लगा अच्छा खासा कि ये तो मामला ही कुछ और हो गया। जो उसके करीबी 3 लोग थे वो कह रहे हैं कि तुम कर क्या रहे हो, हमारा सारा पैसा तुमने डुबो दिया और अमेरिकन इकोनॉमी को तुम तबाही की तरफ लेकर जा रहे हो। प्रेशर के अंदर आकर उसने ये वापस लिए। बाकी फिर उसका एक अपना तरीकाकार है, वो हर एक चीज को विक्ट्री ही क्लेम करता है। अब जरा 2 खबरें देखिए। यूएस मिलिट्री डिसमिसेस ग्रीनलैंड बेस कमांडर आफ्टर वैंस विजिट। इन्होंने जनाब जो ट्रंप की जो स्ट्रेटजी है, ट्रंप एजेंडा है, उसको सपोर्ट करने से इनकार किया। और जब जेडी वैंस गए तो उस विजिट में मतलब उन्होंने जाकर रिसीव करना था, रिसीव किया ना उसका हिस्सा बने। और उन्होंने कहा कि वो ग्रीनलैंड की जो ट्रंप की पॉलिसी उसको
सही नहीं समझते हैं। यानी ग्रीनलैंड के ऊपर ऑक्यूपाई करना ये वो सही नहीं समझते। जो ग्रीनलैंड के अंदर बेस है उसके जो कमांडर हैं, ये उनकी बात हो रही है, वो कह रहे हैं मैं सही नहीं समझता, और अब वो चले गए हैं, मतलब उनको डिसमिस कर दिया गया है। और इधर जो यूएस एम्बेसडर यूक्रेन के अंदर है वो रिजाइन कर गए हैं। क्यों? ग्रोइंग पॉलिटिकल डिसएग्रीमेंट्स विद द ट्रम्प एडमिनिस्ट्रेशन। ये ट्रम्प, मतलब आप देखें यूक्रेन सबसे बड़ा मसला, वहां का एम्बेसडर रिजाइन कर गया। ग्रीनलैंड सबसे बड़ा उनका अब ये प्रोजेक्ट बना हुआ है, उसका कमांडर वो डिसमिस हो गया इख्तिलाफात की वजह, वो एग्री नहीं कर रहा। अमेरिका में इस तरह भी लोगों को डिस्कस नहीं किया जाता कि डिसएग्री जो कर रहा है उसको डिसमिस कर दिया जाए, ठीक है। तो ये अंदरूनी सूरत हाल है। हूथीज के खिलाफ जो दूसरा एयरक्राफ्ट कैरियर है वो ऑपरेशनल पोजीशन में लाया जा चुका है। यूएस सेंट्रल कमांड एयरक्राफ्ट कैरियर यूएसएस कार्ल विंसन इज नाउ इन द एरिया ऑफ ऑपरेशंस इंक्लूडिंग द मिडिल ईस्ट, सेंट्रल एंड साउथ एरिया। प्रॉपर कम्बैट पोजीशन के अंदर आ चुका है। बड़ी एक्सपेंसिव वॉर अमेरिका के लिए साबित हो रही है। सीरिया के हवाले से खबर यह है कि कोई अंडरस्टैंडिंग पर नहीं पहुंचा गया है। जो टर्की और इजराइल की मुलाकात हुई है 2 दिन कबल आजरबाईजान के अंदर, आजरबाईजान में मीटिंग हुई है इजराइल और टर्की की, कोई अंडरस्टैंडिंग नहीं पहुंची है। और फिर यह भी खबर है कि टर्की ने इजरायली जहाज को अपनी एयर स्पेस से नहीं गुजरने दिया। हालांकि वो मिलने उधर ही जा रहा था आजरबाईजान, लेकिन टर्की ने नहीं गुजरने दिया। नो अंडरस्टैंडिंग्स वर रीच्ड बिटवीन द इजरायली एंड टर्किश डेलीगेशंस ड्यूरिंग टॉक्स इन बाकू रिगार्डिंग सीरिया। तो अब ये मामला किस तरह, इजराइल को या तो अल्टीमेटली पीछे हटना पड़ेगा। टर्की देखें पीछे नहीं हट सकता, टर्की जंग भी नहीं चाहता, बिल्कुल जंग नहीं चाहता, ठीक है। लेकिन अब ये जो कट्टा उसने खोला है सीरिया में, ये उसके नेशनल सिक्योरिटी के खिलाफ है अगर वो इस सूरत हाल को स्टेबलाइज नहीं करता। और सबसे बड़ी डिस्टेबलाइजिंग फोर्स सीरिया में वो खुद इजराइल है, तो इजराइल भी पीछे नहीं हटेगा। तो ये जो कट्टा खोला है टर्की ने इजराइल के साथ मिलकर, अब इजराइल उसके साथ डबल गेम कर चुका है। अब समझ नहीं आ रही, अब ये उनकी देखिए मुज़ाकरात होना कोई छोटी बात तो नहीं है। इस वक्त इजराइल की किसके साथ मुलाकात हो रही है? किसी के साथ भी नहीं। तो टर्की और इजराइल की मुलाकात हुई है लेकिन बात नहीं बनी। और आखिर में अगर ट्रेड वॉर के हवाले से 2 स्टेटमेंट्स आपके सामने रखें तो तारीखी वाकयात हो रहे हैं, दुश्मनियां दोस्ती में बदल रही हैं, दोस्तियां जो दुश्मनी के अंदर बदल रही हैं, और सबसे इंपॉर्टेंट बात, तरजीहात बदल रही हैं, मुल्कों की तरजीहात बदल रही हैं। वही वेस्ट अकवाम है, कभी जंगों में अपना मुनाफा देखते थे, आज उनकी तरजीहात कुछ और हैं, क्योंकि जंगें अब उनके लिए मजीद मुनाफा बख्श नहीं बल्कि मजीद तबाही लेकर आ रही हैं, खासकर जो मिडिल ईस्ट की जंगें हैं। और नेतन्याहू की तो इस जंग में वो कोई फायदा नहीं देख रहे हैं। अब उनको जरूरत है नए पार्टनर्स की, नई मार्केट्स की, तो वो उसी सूरत में अचीव होगा जब वो सबसे पहले ये गजा वाला मसला जो हल करेंगे। स्पेन को कल अमेरिका से धमकी आई। स्पेन के प्राइम मिनिस्टर के भी थोड़ी देर पहले चाइना के प्रेसिडेंट के साथ मुलाकात हुई। अब जरा अंदाजा करें, स्पेन ज्यादा ताकतवर है या अमेरिका ज्यादा ताकतवर है? अमेरिका ज्यादा ताकतवर। चाइनीज सदर ने अमेरिका को कॉल नहीं की, स्पेन के प्राइम मिनिस्टर के साथ मिल रहे हैं, ठीक है। तो ये एक नए दौर का आगाज है। और बड़ी हैरानकुन बात है, पिछली सदी और उससे पिछली सदी उठाकर देखें, यही यूरोपियंस चाइना के साथ जो कुछ कर रहे थे वो भी एक तारीख है। क्या तबाही इन्होंने मचाई, क्या लूट मार जब वहां पर की, और बड़े गहरे जख्म है। चाइना अभी तक उसको भूला नहीं है, लेकिन दरवाजे खोल रहा है यूरोपियंस के लिए, और ये कॉपरेशन जब वो यहां पर आगे बढ़ रहा है। और अमेरिका का ये सबसे बड़ा लॉस है। यूरोप उसका इत्तेहादी था और वो किसका इत्तेहादी बन रहा है? वो चाइना का बन रहा है। चाइनीज प्रेसिडेंट affirmed during his meeting with the Spanish Prime Minister that there is no winner in the tariff war and developing relations with the China will reflect on developing Beijing relations with the European Union। स्पेन के प्राइम मिनिस्टर ने कहा क्या स्पेन और बीजिंग रिलेशंस के बाद मामला बीजिंग यूरोपीय यूनियन रिलेशन की तरफ जाएगा। यानी हम आगाज कर रहे हैं यूरोप के ताल्लुकात का। ये पहला कतरा है जो स्पेन और बीजिंग के जो रिलेशंस बन रहे हैं। देखें ना, अब स्पेन मेरे ख्याल से दुनिया की 15वीं बड़ी इकॉनमी है, तो इनकी इकॉनमीज अब देखें ना, वो झटका बर्दाश्त नहीं कर सकती। उनको फिल फॉर नई मार्केट चाहिए, कॉपरेशन चाहिए, नए इत्तेहादी चाहिए, तो वो एक भी झटका जो है बर्दाश्त नहीं कर सकते हैं। और फिर अमेरिका के ऊपर वो मजीद ट्रस्ट किस तरह से कर लें। तो ये जनाब ट्रंप की एरोगेंस है, उसके नताज हैं। उधर नेतन्याहू की एरोगेंस है, उसके नताज हैं। अंदरूनी तहरीक किस तरह से नतीजा खेज साबित होती है, वर्ल्ड फिनोमेना क्या किरदार अदा करता है। और अब ये नए सीज़फायर की जो टॉक्स हैं वो भी शुरू हो चुकी हैं, और ओमान और में ईरान और अमेरिका की टॉक्स होने जा रही हैं। इसको भी देखते हैं ये किस तरह मामला जाता है। ये ताज़ा तरीन सूरत हाल जो आपके साथ शेयर किया, आपने राय जरूर आगा करें। जिन लोगों ने चैनल को सब्सक्राइब नहीं किया उनसे रिक्वेस्ट करेंगे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें ताकि हर आने वाली वीडियो आप तक पहुँच सके। इजाज़त।